तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, जम्मो संगवारी मोला मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? तो संगवारी हो, ये लुक ला देख के आप मन जान डले हो कि मैं आज करत हूँ भगवान मन के साफ सफाई, वो जगह ला, और भगवान मन के भी साफ सफाई करत हूँ, है ना। काबर कि दीपावली बर तो हमन घर चल दे रहेन संगवारी हो, तो ओकर पहली साफ सफाई कर रहे हो, लेकिन आके भी ओकर बाद भी मैं साफ सफाई में जुट चुकी हूँ, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, अच्छा लगथे, काबर कि साफ सफाई करना, है ना, बहुत दिन हो जा रहिथे। मोला तो ऐसे लगथे जैसे एक सप्ताह होथे, चाहे 2-3 दिन भी होथे, 3-4 दिन संगवारी हो ज़्यादा ज़्यादा। तो साफ सफाई करथों, मोला अच्छा लगथे। तो देखो, वो सब ला निकाल के बाद ये पीला वाला ला मैं ह लगावत हूँ ओखर नीचे में बैठे बर, है ना। तो लाल वाला हो गिस हे गंदा, तो सब ला धोहूँ, है ना संगवारी हो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, एमा मैं भगवान मन ला पोंछ पोंछ के, पोंछ पोंछ के, मतलब कि साफ सफाई कर करके ओला उंखर जगह म ओला विराजमान करत हूँ, मतलब कि मैं रखत जात हूँ मैं। तो चलो संगवारी हो, आप मन ऐसे ही मोर ब्लॉग में बने रहू। और हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग चैनल में आए हे, तेमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट और शेयर भी कर दो संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, ओकर बाद आगे कृष्ण भगवान बर, लड्डू गोपाल बर ओकर सिंहासन तैयार होवत हे, ओकर गद्दा वद्दा भी पोछात हे, है ना। तो मैं ओला नहला दिए हूँ संगवारी हो, बहुत दिन हो रहिस हे नहीं नहला रहे हूँ, तो फाइनली मैं ओला नहला दिए हूँ। तो ये देखो, वो हो गए तैयार। तब मोला लगिस ओमा एक ठो कमी, काबर कि ओकर बिंदी नहीं लगे रहिस हे। तो ये देखो संगवारी हो, ओकर म बिंदी लगात हूँ मैं। तो कुछ इस प्रकार से दिखत हे, काबर कि ओकर तीनों कपड़ा जो है वो गंदा हो चुके रहिस हे, त धोहूँ ओला आज करके मैं रख दिए हूँ। तो आप मन ला दिखात हूँ मैं ह, है ना। तो फाइनल लुक आप मन देख सकत हो संगवारी हो, कुछ इस तरह से वो तैयार कर रहे हूँ। और साफ साफ मंदिर के सफाई होए के बाद तो कुछ इस तरह से ही आप मन देख सकत हो। तो चलो संगवारी हो, ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहू। 3:30 शाम के समय और बर्तन वर्तन में धोऊँ, चावल ला छानत रहे हूँ मैं, है ना। थक चुके हूँ पूरा, एक ठन टॉकीज में लग गिस हे संगवारी हो, 2:30 बजे के मैं बैठे हूँ, तो 3:30 हो गए, है ना। अब मोला लगत हे थोड़ा थोड़ा भूख, त फ्रिज में जाके देखो तो मोला मिलिस हे, देखो का मिला, चॉकलेट, जो कि मरावी जी दे रहिस हे मोला, करवा चौथ उपवास रहे, व्रत रहे ना, करवा चौथ, त मोला दे रहिस हे, गिफ्ट दे रहिस हे। तो मैं एला देखे नहीं हूँ, खोले नहीं हूँ, तो मैं सोचत हूँ थोड़ा बहुत खा लिया जाए। ऐसे शेयर करके खाता हूँ, लेकिन काय मोला भी खाए के मन लगत हे, मन में अब लालच होगे कि अब एला खाना है। इतना दिन ले देखत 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 अतना दिन होगे, तो मैं सोचे का टेस्ट कर लिया जाए कि मरावी जी आई तो फिर साथ में खाबो करके। चलो मोर ब्लॉग में अपना ऐसे ही बने रहू, है ना। तो ये देखो संगवारी हो, मैं खोले अब चॉकलेट ला खोले बर देखा तो वो तो एकदम टाइट हो गई, जैसे खींचत रहूँ ता नहीं खींचे से संगवारी हो, तो मैं ओला फटाफट फटाफट निकालत हूँ, काबर कि जानत हो संगवारी हो, मोर करवा चौथ वाला गिफ्ट है। चॉकलेट ला लारिस हे मरावी जी, जो कि मैं ह खाऊँ खाऊँ कहत कहत ऐसे तैसे मैं ह कहीं अउ चल दे रही हूँ, तो खाई ही नहीं पाए हूँ, काम में इतना व्यस्त हो गया। तो मोला थोड़ा सा लगिस हे भूख, तो मैं सोची थोड़ा सा मीठा खा लिया जाए बोल के, है ना, जो सामने में दिखिस हे वही मैं ह खात हूँ संगवारी हो। छोटा सा पहले खा के देख लो कैसे, टेस्ट करना जरूरी है। काबर कि मैं कुछ भी खाता थोड़ा हो तो संगवारी हो थोड़ा सा टेस्ट ही करता हूँ, अच्छा से टेस्ट करे के बाद अच्छा लगता है तो मैं खाता हूँ। और वो तो कड़ा हो गे रहिस चॉकलेट ह, तो ओला दम लगा के मोला तोड़ना पड़ी थोड़ा सा, है ना। तो चलो, मरावी जी आही त साथ में हमन मिल के खाबो। ला रख देवत हवं संगवारी हो। तो चलो, मैं खा लेवत हवं। अच्छा है संगवारी हो, मस्त लगिस हे, अच्छा लगिस हे, कुछ नया ट्राई होइस हे ये चॉकलेट में, है ना। ओखर अंदर क्रीम रहिस हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगिस हे। तो काला काला करवा चौथ में चॉकलेट मिले हे गिफ्ट, मोला तो चॉकलेट मिलिस हे, ओही ल ही मैं आज खावत हवं, है ना। तो ये देखो, मरावी जी के बैग ला मैं, मतलब कि मोर बैग में साफ सफाई करत रहे हूँ। तो मरावी जी देखो का का पकड़े हे, च्युइंग गम पकड़े हे। तो मैं सोचत हूँ, मैं कहीं भी आथों जाथों त मोर लिए काम आ जाही हो कहिके, काबर कि बस ट्रेन वगैरह में मैं खाथों ना संगवारी हो, तो चॉकलेट वगैरह मैं भी रखे तो खात खात चबात चबात जाथों, है ना। ओकर बाद देख सकत हा, मैं लगाथों बाल में अपन तेल जम्पिंग। का करबे संगवारी हो, मोर बाल अतना झड़त ना कि मोला रोना आ जाथे। तो मैं सोचत हूँ अब नारियल तेल ही मैं रेगुलर यूज़ करहूँ, ऐसे कहिके, है ना। बहुत ज़्यादा रोना आ जाथे संगवारी हो, जब बाल झड़थे, एक तो ऐसे ही मोर बाल पतला हे, है ना। तो ये देखो संगवारी हो, अउ हाँ संगवारी हो, आप मन से बाल में तेल लगात लगात गोठ बात करत हूँ, तो मरावी जी के कॉल आ गे रहिसे। तो संगवारी हो, शाम हो चुके, शाम का रात हो चुके, अउ मरावी जी ड्यूटी ले आ चुके। तो देखो, ये दाल भाजी लाए हे, गठिया के लाए हे, कामा गठिया के लाए हे, रुमाल में, ये देखो, है ना। तो अभी तो फिर फिलहाल सुबह के सब्जी बचे संगवारी हो, मूली भाजी सब्जी बचे, तो वही मैं ही खावा, मैं ह दोबारा सब्जी नहीं बनावा हूँ। तो चटनी पीस लूँ, टमाटर की चटनी तो हो जाही, है ना। तो 7 बजने वाला है, थोड़ा देर बाद चढ़ा दूँ मैं ह। मैं ह रोटी खाहूँ तो मरावी जी कहते नहीं, भाजी है तब चावल बना कहते, तो मैं चावल बनाऊँ, है ना। अउ पता समझ नहीं आते संगवारी हो, तो जात हूँ मैं किचन की ओर, है ना। तो संगवारी हो, आज के एक छोटा सा ब्लॉग रही, तो आप मन ला अच्छा लगही। बहुत दिन बाद आते हैं, तो 4 दिन बाद आते हैं, 4 दिन शायद। तो संगवारी हो, अगर ये ब्लॉग आप मन ला अच्छा लगही तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। और हाँ संगवारी हो, पहली बार देखत मन जाके मोर प्लीज चैनल में जाके सब्सक्राइब कर दू और शेयर कर दू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।